परा भक्ति यथा देवी तथा गुरु तस्मै चतुर्विधाचा प्रकाशन्ते महात्मने अमूर्वशी देवी तम तत्विद्यर्थं वदामः लोकोपकारकं कृष्णं न केनापि कृतं पुरा दुर्लभं त्रिषु लोकेषु तं श्रीकृष्णं वदामः किंचित गुरु विना दत्तात् सत्यं शतं बळानि वेदशास्त्र पुराणानि इतिहासादिकानि च ग्रन्थमन्त्रादि विद्यानां नित्यरुच्चटानादिका शैवशक्तागमादीनि अन्तर्ज्ञमतानि च अपुंसानि शास्त्राणि जीवनानि भक्तिकेशा वेदशास्त्र पुराणानि कृत्वा वैकुण्ठमया साक्षाय वेद तत्त्वि सर्वपापो विशुद्धात्मा श्री गुरुपाद सेवनात् सर्वचित्तवगाहनां फलं प्राप्यति निश्चितं गुरुपादरूपं सम्यक् संसारमवतारणम् अज्ञानोदहरणं जन्मकर्मनिवारणं ज्ञानवैराग्यो सिद्ध्यर्थं गुरुपादरूपं विवेक गुरुपादकं एवं गुरुविशिष्ट भोजनं गुरुमूर्ते सदा ध्यानं गुरुस्तोत्रं सदा जपेत् काशीक्षेत्रं निवर्षवर्षं जानकी चरणोत्तमं गुरुर्विशेषः साक्षात्कारं ब्रह्मनिश्चितं तीर्थराजो ब्रह्मर्षो गुरुमूर्तौ नमो नमः गुरुमूर्तिं शरणितं गुरुनाम सदा जपेत् गुरुरत्नां प्रकृतितो गुरुरत्नां न भावे गुरुभक्ते स्थितं ब्रह्मो प्राप्यते तत्प्रसादतः शास्त्रमुक्तं स्वजातिं च संयुक्तिं पुष्टिवर्धिनीं अन्नं सर्वं परित्याज्य गुरुरत्नां न भावे गुरुभक्ति स्थितविद्या गुरुभक्तानुभवते तस्मात् सर्वप्रयत्नेन गुरुराधनं कुरु गुरुकारश्चन्द्रकारस्य गुरुकारस्तेजमुच्यते अज्ञानध्वंसकं ब्रह्म गुरुदेव न संशय गुरुकार प्रथमो वर्णो मायाति गुरुभाषको गुरुकार द्वितीय ब्रह्मो मायाभान्ति विमोचक गुरुशब्दस्कन्धकारो शब्दस्कन्धनिरोधक अंधकारनिरोधितान् गुरुरितनिरोधे एवं गुरुपदं श्रेष्ठं जीवनमपि दुर्लभं गुरु गणेशैवं गन्धर्वादश्च उच्यते आसनं शयनं वस्त्रं पादं भूषणादिकं साधुकेन प्रदत्तमहं गुरु सन्देशकारणं दीर्घदण्डं नमस्कृतो निर्लज्जो गुरुसन्निधौ आत्मदादिकं सर्वं गुरुरेव चरितः इमे विभर्षोविष्टा गुरुगौतमनुग्रहं श्रेष्ठरत्नतं वंशं तुनुनितं पुराणमे संसारविक्षमारूढा वदन्ति नरकानवेक्षितोद्विग्नविनाशं तस्मै श्रीगुरवे नमो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर गुरुदेवो परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः अज्ञानतिमिरन्दस्यो ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दृश्यते येन तस्मै श्रीगुरवे नमः स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् सचराचरं तत्पदं दृश्यते येन तस्मै श्रीगुरवे नमः चिन्मयं देवितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तत्पदं दृश्यते येन तस्मै श्रीगुरवे नमः सर्वश्रुतिशिरोरत्नविराजितपदं भुज वेदान्ताम्बुजसुत्यं तस्मै श्रीगुरवे नमः चैतन्यशस्त्रशान्तं गोमार्तितनिरञ्जनं बिन्दुनाथकलापितं तस्मै श्रीगुरवे नमः ज्ञानज्योतिषमारूढं सप्तमयो मायाविभूषितं मुक्तिमुक्तिप्रदातं तस्मै श्रीगुरवे नमः अनेक जन्म संप्राप्तं कर्मफलं विदाहिने आत्मज्ञानप्रदानेन तस्मै श्रीगुरवे नमः शोषणं भवसिन्धश्च ज्ञापनं सारसम्पदां गुरुपदं
रूपम सम्भव तस्मै श्री गुरवे नमः। न गुरुरधिकं तत्तं न गुरुरधिकं तव तत्त्वज्ञानात् नास्ति तस्मै श्री गुरवे नमः। मन्नाथ श्री जगन्नाथ मद्गुरु श्री जगद्गुरु ममात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः।